मेरा बात जरूर बुरा लगता है, लेकिन हम सच्चाई का रास्ता में ले जाना चाहते हैं और अच्छाई का रास्ता में ले जाना चाहते हैं, इसलिए हम सबों को डांटते हैं। मेरा बातों को बुरा नहीं मानना है। एन क्षमा नेओन, लास्ट नू अगर नेखाय गे दुख लगो तो, लेकिन नमा गे अगर इन्ना धर्म कर्म के माध्यम ती समाजन बचाबअना रई, नम्है बरना पीढ़ीन बचाबअना रई, एकासे नम्है आदिवासी समाज ता महापुरुषर, जे कि बुधु बीर बाबस, जतरा टाना भगत, सिद्धू कान्हू, धरती आबा भगवान बिरसा मुंडा, सिंदगी दाई, कैली दाई, चंपू दाई, फूलो झानो, नंगा गे इन्ना तंग्है जान गही बलिदान चिअर की, इन्ना ई धरती, इन्ना ई चाला टोंकन, इन्ना दरहा देसबलिन, होरमिन नमा गे तम्है खून गही बलिदान चिअर की नमा गे चिचकनर, 1 रुपया गही पैसा गही जरूरत मल मंजकी रई। से ले नंगा गे अख़ना रई इन्ना कि नम्है अगर आदिवासी समाज नू हुरमिन ती मजबूत समाज, बिना पैसा कौड़ी की धर्म और कर्म ख़क्खरई, इन्ना शांति रई नम्है समाज नू, नाम प्रार्थना सभा नू बरदत, दुनिया ता केतनो बड़ा दुख तकलीफ रई, हुरमी नम्है दूर मनी काली एन्ने महसूस नन्दत। एन्देरगे नम्है नू मधुर आवाज रई, नम्है शिष्टाचार रई, नम्है समाज नू होरमर गही खतरी दया और दृष्टि रई। औंगे नम्है समाज एन्ने संपन्न रई, लेकिन इन्ना ई आदिवासी समाजन जब से लोकतंत्र बरचा और नमन प्रलोभन चिआ चिआ नमा गे कभी साड़ी चिआ लगनर, कभी डेग चिआ लगनर, कभी खेल और नगाड़ा चिआ लगनर, लेकिन आर गे इमदा चिंता मल्ला कि एंग्है ई ख़द्द ख़र्रर गे पढ़ा गे स्कूल बढ़िया कमोन। 1947 नू देश आजाद मंजा बाचर, आदिवासी आजाद हुआ नहीं बाचर। एन्देरगे कि अगर आदिवासी आजाद रअना तो इन्ना नाम आजाद रओत अख़न, इन्ना गुलाम मा रओत अख़न। फर्क इन्दम रई कि आ बारी राजतंत्र गही गुलाम रहचकत, इन्ना लोकतंत्र गही गुलाम रअदत, जे कि हर 5 साल नू दो बार नमा गे वोट चिअर की 5 साल नमा गे लाठी और जूता और चप्पल ख़क्खरा लगी। तो ई आदिवासी समाज इकला जागो हरो, जे कि नम्है वोट गने नेता बनर की ई आदिवासी समाज अगर नेता गने भेंट नना काली तो 4 घंटा, 5 घंटा की दूरा ख़ापना मनी, लास्ट नू बअनर कि नेतस बीमार रअदस, नेतस बाहरी रअदस। इदी गही सबक सिखबाना गही जरूरत रई नमा गे। अखड़ा नू उतार की जब वोट नेआ बरओर तो बअनर आरिन कि साला तुम्हें वोट दूंगा, लेकिन क्यों दूंगा? लिखित दो कि तुम आदिवासी समाज को तेरे घर नहीं बुलाओगे। आदिवासी समाज जिस दिन तुमको बुलाएगा, जिस समय भी बुलाएगा, जिस तरह आज वोट मांगने आए हो, उसी तरह दौड़ के आना पड़ेगा रे चूतिया, तब वोट देंगे। इकला एन्ने नीम बाचकर उला होरमा नेता सुधरार कालो। लेकिन चुपे चुपे वोट हो चिआ कादत। 10 रुपया, 20 रुपया, 50 रुपया की वैल्यू लगाबअदत। तो नमन अल्ला लेखा नमन मना ननोर। से ले नमा गे अयंग बंग, भाई बगर, होरमर गे समझना बुझना रई। एका संविधान गने इन्ना देश और राज्य चला लगी, आ संविधान नू नम्है अधिकार रई, जे कि नम्है आपन शासन व्यवस्था रई, कुँड़ुख़र गही राजी चलाबआ गे आ शक्ति चिचका रई कि नम्है मइय्याँ ने हूँ लाठी चलाबआ पोलनर। आईपीसी सेक्शन 5, सीआरपीसी सेक्शन 5, ई पुलिस कानून गही नियम और कानून हिके। और आर गही कानून दिम बई कि आदिवासी के ऊपर मैं एप्लीकेबल नहीं हूँ, मतलब आदिवासी मइय्याँ एन अत्याचार पोलदन नना, लेकिन इन्ना एन्देरगे नन्ता लगनर ई नेता, ढुक्कु कोरार की, भाजपा नू, कांग्रेस नू, जेएमएम नू, फलना और ढेकना 17 गो, 47 गो, 50 गो पार्टी नू करार कोरा, नम्है आदिवासी समाजन छिंडा चिआ लगनर, औंगे नम्है समाज नू एन्दरा हूँ मा ख़क्खरा लगी। जब एंग्है पुरखर गही शासन व्यवस्था इन्ना मजबूत रहचा, जे कि अंग्रेजर पोल्लर हरबआ, तो फिर नमा गे अगर चुनाव गही प्रक्रिया मंजा, तो नन्नर गही पार्टी, नन्नर गही एड़पा, नन्नर गही तम्बासिन बाप बअना गही एन्देर जरूरत मंजा। अपन नम्है पाड़ा गही माध्यम ती चुनाव भी होगा, तो इलेक्शन नहीं, पाड़ा से सिलेक्शन होगा, ग्राम सभा से सिलेक्शन। नम्है नेता खेपता धरअर की उठ बैठ ननोर। और इकला नीम खेपता धरअर की नेतारिन उठ बैठ ननोर, अउला आदिवासी समाज ही राजी किर्रो। तो अब की नन्ना रई अबरी। आप कोई भी नेतर की कत्था नू फसरना मल्ला। नमा गे ओन्टे ओन्टे आलर गे जगना की जरूरत रई, समझना की जरूरत रई। कभी याद ननके कि नीकिम बरचका तर ओन्टे जे नेखय नामे जागरे उराँव रहचा और जगाबार की केरस, एंगा गे केचका की बाद नू एंग्है समाज एरना लेका, एंग्है ई देश गने इन्ना समाजन जगाबाना की नलख ननालदन। एका संविधान गने राजी और देश चलरई, आ संविधान नू इन्ना टूड़का रई कि अगर एका क्षेत्र नू माइनिंग रई, बॉक्साइट रई, कोयला रई, अबरख रई, लोहा रई, तो आ जमीन की मालिक खुद आदिवासी हिकदस। लेकिन इन्ना माइनिंग ही एवंटे रुपया भी मल ख़क्खरा लगी, पैसा गे अम्बा चाही, शिक्षा गे अम्बा चाही, होरमा ख़द्द ख़र्रर गे धूली मोख़ना मना लगी, और नम्है समय ती पहिले नम्है मृत्यु मना का लगी। तो इदिन एकासे बचाबओत, जब नाम एकजुट मनोत, जब वोटन अधिकार अख़ोत, वोट चिअना गे एन्दरा अधिकार हिके, वोट चिअना रई तो एन्देर गे चिअना रई, और मला तो बेकार रई। एकासे नमा गे जहरन अख़दत कि जहरन मोख़ोन, एंग्है मृत्यु मनो कालो, अन्नेम नमा गे इलेक्शन वोटन भी अख़ना की जरूरत रई। ओन्टे ओन्टे वोट भी बहुमूल्य रई। ओन्टे वोट गने प्रधानमंत्री कमआ सकदर, ओन्टे वोट गने मुख्यमंत्री कमआ सकदर, और ओन्टे वोट गने भी गोट्टे राजी जीता सकदर। से ले ओन्टे ओन्टे वोट की कीमत समझरा, कीमत। और मला तो नमा गे नेका गे जरूरत मल्ला। जब मेरा आदिवासी समाज को, जब लोहरदगा नू नम्है आदिवासी वोट इवंदा बग्गे रई, होरमर ती बग्गे 1,80,000। तो 1,80,000 आलर एकसन वोट चिअदर, जेके इन्ना उन्दुल हूँ, इकला हूँ, ई मल्ला बाचका कि इन्ना आदिवासी पार्टी जीतचा, चाहे इन्ना आदिवासी जीतचा, तो नम्है वोट एकसन काली हरो। वोट एन्देर गे चिअदत, से ले इन्ना अख़ना की जरूरत रई कि नमा गे वोट चिओत, चाहे ओन जूत मनोत, तो नम्है झंडा लहराना चाही। एकासे इन्ना नम्है सरना झंडा लहराना लगी, धर्मगुरु बाबा चितरंजनस की अगुवाई ती, अन्नेम इन्ना नम्है भी अपन पारा सरकारन वापस ओन्दरना रई और दुनियारिन भगाबअना चिअना रई। तब जाके नम्है समाज बछरो। तो इन्ने नमा गे इन्ना ती सोचना रई।